जी राम राम जी सारा ने, स्वागत है आप सबका अपने एक और नए ब्लॉग में। अर आज है शनिवार और अर्पित जा लिया स्कूल में और मैं सब्जी बना आई हूँ। और इब बज गए हैं 9, 9 बजे मैंने सब्जी साब्जी तो बना आई हूँ और मेरा काम सारा पड़्या है, बर्तन साफ कर आई हूँ और झाड़ू पोछा रह रहा है, क्योंकि कल फिर आंधी आई थी, फिर सफाई करनी पड़ेगी, फिर बुरा हाल हो रहा है, रोज आंधी आ जाए है। और इतना मैं सोचा इतना, क्योंकि गाड़ी निकले नहीं तो इतना झाड़ू पोछा भी नहीं होगा, क्योंकि गाड़ी निकले पाछे फिर साफ सफाई हो जाए है। तो गाड़ी थोड़ी देर में निकालेगा अर्पित का पापा। इतना मैंने सोचा चल मैं इतना ऊपर का सफाई कर लूँ, पर मैं ऊपर की सफाई करण खातर आई तो मैंने कल कपड़े धोए थे, बहुत सारे कपड़े। फिर वो मैंने बाहर एक बार कुर्सी पर रखने पड़े हैं, फिर एक बार फिर मैंने, फिर बाहर, जब बारिश आ जाए फिर अंदर रखने पड़े, तो फिर कमरे में भी भीड़ हो जाए है। तो मैं पहले सोचा मैं प्रेस कर दूँ एक बार। और अर्पित के पापा का तो मैंने इतने सारा का कर दी है, अपने मैंने ये गेर रखे हैं और कुर्सी पर पड़े, माँ के पड़े हैं, पापा के, रात ने, मतलब कल आंधी में लाइट भाज गई थी 3 बजे सी, तो फिर वह रात ने आई। पापा के लत्ता का भी साबुन बुरश मारना रह रहा है, वो थोड़ी देर में करूँगी। पहले मैं कपड़ा का प्रेस कर लूँ, माँ के कपड़ा का भी, क्योंकि माँ भी फिर जाओगी ना कि तो माँ के भी कर रख दूँगी। माँ के भी बहुत सारे, देखो कुर्सी लगी पड़ी है, इतने माँ के हैं। और अर्पित के पापा के ये जो डेली पहन के ये तो ये कर दूँ, और जो आन जान के हैं वह धोकर रख रखे हैं, सफ़ेद कपड़े हैं कई जोड़ी, वह मैंने अलमारी में वैसे रख दिए, तो मैं फिर बाद में कर दूँगी प्रेस, पहले ये निपटा दूँ। तो मैं एक बार कर लूँ प्रेस, फिर मिलेंगे थोड़ी देर में। तो गाइस आज फिर आंधी आ गई है, रोज आंधी, इतना बुरा हाल कर रखा है इस राम ने, तो आंधी आंधी बुरा हाल। बूंद तो दो चार गेरा है और आंधी ज़्यादा, रेत ज़्यादा ठा दे है ये। फिर इतना और बादल इतना हो रहा है, बेरा ना कितना तेज बरसेगा, दो बूंद गेरा है थम जावा है। और आज मैं इतनी बारी नहाई शाम ने, अब क्योंकि मैंने मेहंदी लगाई थी, रची तो मेरा इतनी सी, इतनी है नहीं, पर मेहंदी लगाई थी, इब नहाई और सर्द होया। और इब देखो कुछ काम करूँगी, क्योंकि आज वैसे घणा गर्मी तो नहीं रही, ठंडा सा तो मौसम हो रहा है फिर भी। तो गाइस घूम आए हम, घूम का हम गए थे 6 बजे और इब 7 बजे आए, 1 घंटा लगाया हम घूम कान में। और भाई मज़ा भी आवा घूम कान में जान में, थोड़ी देर घूम आवा, बाहर जावा। अर्पित लेण गया है पानी, ठंडा पानी दो कैंपर भर के लावा, एक नीचे का एक ऊपर का, और थान भी नुहा का होगा, क्योंकि आज लेट हो रहा है। और स्कूटरी अर्पित का पापा अंदर करके चला गया था, तो इब निकाली है बाहर स्कूटरी, किसे पर निकलवाई है उस पर। अर्पित भीतर तो बाहर नहीं जाती, उरले गेट में तो निकाल ले, परले में तो नहीं जाती, क्योंकि उस पर ना वो कोनी है डिपर सा, तो टेपर बोले वो, तो अर्पित ने निकलवाई वो। अर इब अर्पित थान नुहा का होगा और पानी लेकर आओगा। और माँ बाहर बैठी होगी, अर्पित के पापा आज गए हैं कहीं बाहर, देखो किस टाइम आओगे, रात ना आओगे या किस टाइम आओगे, देखो उसका तो पता नहीं है, पता तो गए हैं वो। अर ये देखो मैं के सब्जी बनानी है, देखूँगी सब्जी की करूँगी तैयारी और आटा लगाऊँगी, क्योंकि आज मैंने मेहंदी लगाई थी ना, तो सर्द होया, रच गई मेरे बाल, थोड़ी, पर इतनी रची, थोड़ी थोड़ी रची है। माँ ने भी लगाई थी, क्योंकि माँ ने तो जाना है। फिर मैंने, मेरे भी सफ़ेद बाल हो रहे थे, फिर मैंने सोचा मैं भी लगा लूँ, क्योंकि हम जब लगाओ ना कट्ठे लगा करा सासू बहू। और माँ ने कल भी लगाई थी और आज भी लगा ली, क्योंकि थोड़े माँ के बीच में सफ़ेद रह गए थे, माँ ने फिर लगा ली थी। और इब देखो माँ कित बैठी है, माँ तो पूछ के बनानी पड़ेगी, के बनवाओगी सब्जी, जो बताओगी वो बनानी पड़ेगी। मैंने बना दी है सब्जी, आलू गोभी की तड़का, आलू गोभी की सब्जी बना दी है। अर मैंने बनाई है तड़का, गोभी भी तली थी और आलू भी तले हैं, फिर बाद में मैंने छोंक दी और कति एंडी बन रही है, महक भी आवा है एंडी। और ये मैंने चून छान दूँ, चून बेऊँगी। और अर्पित रोटी मांगन लग रहा। तो अब रात के 11:20 हो गए हैं। अर्पित इब बस फोन धर के नहीं लेट्या, सोया तो है नहीं पर ऊँ लेट रहा, आँख मीच रहा। गुदगुदी कर। ये सोने की तैयारी कर रहा है और मैं भी सोऊंगी, क्योंकि अर्पित के पापा इब तक आया नहीं है और लेट के पता वो किस टाइम पे आवे रात ने। अरे कित जा रहा है, वो जा रहा है दिल्ली एयरपोर्ट पे। तो मेरी ननद की कोई वो फ्रेंड है, तो उसके भाई इंग्लैंड रहे हैं, तो उनके भाई के पास वो ना छुट्टियां मनाण खातर जाओगी 3.5 महीने ती, तो उसने छोड़न जा रहे हैं एयरपोर्ट पे। अरे गाड़ी लेके जा रहे हैं, उसकी फ्लाइट 12 बजे की है। अरे वो जा लिए थे, आप तो 6 बजे जा लिए थे शाम ने। अरे इब उसने जब 12 बजे बिठा कर ना, और फिर बाद में आओगे, इतना वहाँ पे बैठे हैं और वीडियो कॉलिंग कर रखा था, दिखा के फोन काटा है। और जो थोड़ी बहुत क्लिप बना के ले आए तो वो भी दिखा दूँगी आपने, जोड़ दूँगी इसमें, व्लॉग में। अब बोला तो था मैंने, मैं कहा बना के लेके आइए। फिर देखो वो ही आया शर्मीला थोड़ा सा, बहुत कम बनाया करो, बनाया नहीं करता, तो थोड़ा बहुत बना दिया तो मैं इस व्लॉग में ऐड कर दूँगी इस क्लिप ने भी। और इब रात के 11:20 हो गए हैं, हमने रोटी खा ली है और हम सोया भी लेटे करें। तो इब हम माँ बेटा इब लाइट बंद करके और एसी चल ही रहा है, ठंड लाग रही हमने, कंफर्ट में लौट रहे, तो एसी बंद कर दूँगी, पंखा चला दूँगी, क्योंकि ना फिर ठंड लागे रात ने। और तो इब सोण की करें हम तैयारी। और इतना भी दूध पी लिया था, पंखा भी मैंने बंद कर रखा है, पंखा कोन चालू। तो जो होगी क्लिप उसमें जोड़ दूँगी, दिखा दूँगी आपने भी। तो इब होगी है रात, तो गुड नाइट सभी को। तो इब सोण की तैयारी करें हम। दिल्ली एयरपोर्ट। दिल्ली एयरपोर्ट टर्मिनल 3। यहाँ से अपना एक दोस्त है, वो गया है बाहर घूमने के लिए, उसको छोड़ने के लिए आए हुए हैं। इन्हीं के साथ है। ये पानी देखो, ये एयरपोर्ट है। देखो, ये जहाज यहाँ से खड़े होते हैं, ये जहाज यहाँ से रनवे देते हैं। आपने देख भी लिया होगा, अर्पित का पापा एयरपोर्ट पर जा रहा है और वो आया था सुबह, क्योंकि उसकी 12 बजे की फ्लाइट थी। फिर उन्हें बिठा कर ना फिर वहाँ आए थे और फिर जित लेके वो गए थे ना, वो फिर वहाँ पे जाके सो गए थे, क्योंकि घरां फिर लेट हो जाते। अर्पित के फूफा भी छोड़ के आना था, क्योंकि अर्पित का फूफा भी था साथ में। फिर मैं इकट्ठे जाकर वहीं पे सो गए थे अर्पित की बुआ के, और फिर सुबह आया था। अरे रात ना, क्योंकि दूर भी तो था और सारी रात नींद भी हो गई थी। और भाई आज के लिए इतना ही, मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में। लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करें और वीडियो को पूरा देखें।